सागा खोट चलली रे अरे चलली है न चनिया फुहरो एकर दुनु कैसे कहे एकर दुनु एकर दुनु हरले गइल कोला फिर हमारा मनमन बाबा माटी कोड़ाई के नेक खातिर कइस पे महाराज जी दलबली बाबा के गोड़ लागत नहीं चार गो माइक दुए को बोली लड़की वाला तिलक चाह के चल जाला अपना घरे लड़की खातिर लड़का वाला लोग का करेला पूरी तरकारी बुनिया जिलेबी कपड़ा लाता बांध के भेजेला जे हमर बेकत खाए वाह बिया करे आवतले त बेकत ना बुझेला आज ओकर बाप सब मोलिए ढकोच देले कहले हमर बेकत खाए ले जाके दे दो घर में पूरी बांध देले बन बेकत भइल को 5 कट्ठा बेचवा देले तो ने लड़की वाला जाला त लड़की खाती का होला मारो पटको आ लइका के का होला काथा मटको दोनों आदमी का माटी कोड़ाले कि एने होला काथा मटकोर आ ओने होला मारो मटकोर औरत लगावे लगी हम सुनले बने कि उतारता चैता भाई बाबा चढ़ल पैसा बना पैसी कटी है बाबा हरिहारा चारों बसवा बड़ी है बाबा चारू को हमरे के माई बहन बेटी सब माटी कोड़े के तैयार होली दरवाजा पर मानर लेके बजावे आइल बड़े इनकर पूजा कइला सीधा दियाला रुपया दियाला सेनु तेल से इनकरा मानर के टिकल जाला पूजा क के तबे माटी कोड़े जाइला आर्यन इलेक्ट्रॉनिक्स अमित कुमार बाबू की तरफ से एकान का पुरस्कार में हार्दिक स्वागत अभिनंदन कारोबार और बढ़िया चले और जनता से दुकान से बिजनेस से प्रेम बरकरार रहे बाबूआ औरत तो चलता माटी कोड़े पूजा कमेटी की ओर से 100 रुपया भाई मानर पूजा मिले शर्मा यहाँ खोलो मानर बजाइला ना खोले रहता तो ले लेकिन खोल देला अभी के बाद मुदल कि फिर बगल में से गीत बाबू ऋषि राजन सिंह जी मानर पुजाई में 21 रुपए दलवानी बाबू साहब के स्वागत अरे कावना बाबू सूरज कुमार जी एकांत पैदल बने बाबू साहब के हार्दिक शुभकामना अभिनंदन बाबू हमारे प्राणपत प्रति सम्मान बना रहे घर से निकले लड़ते आगे बढ़ के दूसर गाना गावे लगे अरे कहाँ के पियर माटी कहाँ की खुदा के पास सुहागी
की हाँ के पाँच सुहागी माटी कोड़े ओने सखी लोग गइल बा माटी कोड़े आ एने आ गइल एगो हल्का चटनी। चटनी कौन बा बताओ तनी। अमित कुमार तिवारी जी एक सुबेदलवानी बाबा के गोड़ लगता। फिर हमरा साहब के तरफ से सजन के तरफ से गुप्त नाम इनाम मिलल बा। भैया का हार्दिक स्वागत अभिनंदन करता। चटनी कौन आई? चटनी एगो गायब हल्का फुल्का ई जगह चटनी के हो ना। ई जगह पर जतनी धर्म के विवाह गईब गीत गईब जी के लोग सुनेला। गांव के पूर्वज के कुछ ऐसा आशीर्वाद बा कि है वो गांव बा जहाँ नीमन कार्य होला। लेकिन हमार चटनियों वैसा ना हो। हमार चटनियों ऐसा होला जे कपड़ा के बाहर पत कही चलेला। आओ कनी के बाप रे बाप लीलो पुदीना का कोतर से लोइका होता का याल ताहे उता तपारा अले मिले ते मन तलाता ते तलाते ओ तलाते ते तलाते अले वो तलाते ओ पुद दैनी ये तो बात बताई ओ तलाते मिलब तो तोलो बताई मैं का बा एम कुछ बा अब जाके बता ले लो पुदीना। लेकिन हमारी चटनी कौन बा? एगो लड़की से एगो लड़का के प्रेम हो गई। कहवा भाई अब कहाँ वो तरह का बताई जगत बताई के बका बता देना हम मुझे प्यार खाए प्यार खोई तब तोरा के प्यार खाना में भेज दी। दूर न के जाके बगले में बा मिथिलेश तिवारी 3 गो प्यार खाना बनौले बड़े बस में खाली ढूक जाए के बा आ नीचे से दुल्हन के में सोई दे बोरी आ वही पर सुतले सुते प्यार या बताइए बाबा शादी भइले न के प्यार खाए के कहता। अरे तब कहिया होई ओही बाबू हमर ओही सब कहिया ओही जा अरे तू मरियापुर में पर हो आ कुछ तो करे बहुत सामान तारा खाती हम मांगो जैसे में हाड़ी सेट बर्तन हाँ कफन सेट कपड़ा हाँ 85,000 रुपया नगद 4 व्हीलर गाड़ी 4 गो ड्राइवर भी है सोन तू चढ़ के चल जाइए दूल्हा हम बने दूल्हा बन के टाइमली जाई हो तो सबलिया रहुआ चल पूरा बारात में भगवान रोजी न करस जाई हम एक बेर जाए जब तोर हनीमून मनाओ जाई गाया में वो तोरा हनीमून में के बेर जाए हम लेके जाए तू के कहला ठकुरी ओकर दू गोर थोला लेके जाए यानी नेकी बदी लेके जाए जोरवा का मन में सको क्रिकेट में कभी भी तारी नियत रही दिनाई से छुटकारा ना पाई लेकिन बंदी नियत खराब मत कर। आय हाय हाय ए गोरी तारा खाती हम जान दे दे कि मुझे तड़पा करके मार रही हो। तुम्हारे चलते रामाशंकर बाबा से झंझट हो गया। एक बार मैंने गया था एक लड़की से प्रेम हुआ था उसी पर लाइन वो भी मार रहे थे। उनको बूढ़ा मत देखना मरिया जैसे सुखेला उतने तीत लगे। उड़ देखो दुर्गा बाबा के रंगदार बुझियो एहिंग लोगवा ना मानेला आ उ माची सु माची सो कि जब बरबो तक परी लेकिन तार चूल्हा दादा भूख दे बरी आ भूख दे बुदाई
गोरी तारा खाती हम ज्ञान देते हम वरदान देते हम कि क्रिया खियाला दिल ई दीवाना क्रिया खियाला दिल की दीवाना ये डांसर बारी क्यों रहा यह थोड़ी पगाओ पूजा समिति की तरफ से 100 रुपया श्री बबन राम जी एकांत के दरबार बबन भैया का हार्दिक स्वागत करता नहीं जितना भी वहाँ के समाज के लोग आए लोग हम सबके प्रणाम करता नहीं। राजन बाबू की तरफ से कैसे क्या गई राजन बाबू राजा बन के राज करी मिश्रा साउंड सर्विस जना को हमने गावता नहीं बाबा की तरफ से कान पेट में गोल लगता नहीं। तहरे खातिर पागल भइनी तहरे खातिर दिल दीवाना पागल भइनी तहरे खातिर आई गोरी दिल दीवाना तहरे खातिर भइल बानी पागल हसीकत लो हमके जमाना तहरे से दिल ए जा सारा जुदाई कैसे सहाई कैसे
अरे क्रिया खियाला दिल की दीवाना ओ जान क्रिया खियाला दिल की दीवाना फिर हमारा बाबू की तरफ से हमारे का 1000 रुपया और एक कलाकार के भी 1000 रुपया। एक संग पढ़ने जा, एक संग ट्यूशन करनी जा, एक संग होटल में नाश्ता करनी जा। आज तो हमरा के छोड़ देता श्री सिंहासन राम जी हमरा के कस्बा दलवानी सिंहासन भैया का हार्दिक स्वागत अभिनंदन। सुमित कुमार तिवारी जी, राजन बाबू, 21 से 21 दलवानी दोनों आदमी के शुभकामना। एक संगे पढ़ने वाली हमने जाता ले